पानी बुआ चलची ताको नहीं फुल कर दो से बाल्टी फेंके कर दो गुटे नहीं जाए ताते ढाल दे जाने धान देख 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 तो टिक्किल माछ कहीं लो पानी ढाल दे दो टिकिल मासी कामरे व्यस्त अछंती टिक्किल माछ कामर व्यस्त अछंती लो एठी गेंडू गछ लगे जी बाबा मते मांडी पके थान सब मैडी तो बेकू मोड़ी पके थान ओ बो एठ तो जन्नी गछ लगे जी माने ए गछ एठ सब लागी जी हां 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 षंढ ता भितर पशुची कहीं ता पछे पछे बग मो बापांकर चाष पोई चाष एठी करचंती केते हेजिल केडी गछटे हाइब्रिड गछ ये तो सब पाची जाइजी आमर गोटे स्विमिंग पूल आमर घर किसी काम सरीनी तो यहाँ लाट्रिन टांकी बना हे बोली रही एमती तुम्हें कड़े देखते हैं केते मोटा मोटा पोइल कदली गछ गुटिए पड़थिला केतेटा भल नहीं पोई गछ त धरन टिके एटा अजगर सप देखन देखन केते मोटा मोटा पोई ए मोटा अजगर एटा हम बाड़ी भेंडी भेंडी एटा भेंडी गछ सब लागि छी बापांकर एपट सब आंब गछ बधे एटा सब आंब एटा जन्ही गछ एठी जन्नी हेछि तो सलरा जन्ही ए पछपट गोटे जन्नी हेछि पछपट बाड़ा पछपट ओहो भितरे पूरा जाई एई देखाउची एठी गुटे पोई गछ हेछि देखंदु ई सब साग मार्स ना नेउटिया साग ए सब नेउटिया साग एठी गुटे पोई गछ गुटे गछ तार केते से केते मोटा देखुछंती एटा एटा लेउडन सेटा लेउडन अजगर हला एइडा ही मोटा एटा हला मोटा पोई ए तो कंकड़ा ए गुटे एटा हाइब्रिड अमृतभंडा हां तो केते फल है देखुछन ना हां ठीक अछि एपटे भी सब जन्नी गछ लागि छी चेर सब जन्नी बहुत है से गछ सब कसी एटा गुटे हाइब्रिड गछ बधे आंब अछटा कलमी आमटा ना एथरा बधे से बौळ जीव ए वर्ष न आर वर्ष बोलियो आर वर्ष ये गुटे वर्ष रो गछ एटा गुटे वर्ष रो वर्ष 3 वर्ष रो फळियो हां कंचा लंका केड़े केड़े गछ केते कंचा लंका हेजी कंचरा रोड्स फोटो ठीक हां चल एटा बोधे एटा पेड़ा गछटा लगाइछु कोन बाईगण खाली से अच्छा एडिगा एटा भी गुटे आंब ना से कलमी आंबटा सारू एटा सारू लगाई एटा पिजुली
ହେଇଛି ପିଜୁଳି ହୁଁ ସେ ବାଡ଼ିରେ ପିଜୁଳି ହେଇଥିବ ଫଟୋ ପିଜୁଳି ଲେମ୍ବୁ ବଢିଆ ଏଇଟା ମନ୍ଦାର ଗଛ ବଡ଼ ବଡ଼ ମନ୍ଦାର यार ହଁ ଏଇଟା ଗଛଟା ବୋଧେ ଛୋଟ ଏଇଠି ଫୁଲ ଫୁଟି ସେପଟେ ଏଇପଟରେ ଫୁଲ ହଁ ହଁ ଫଟୋ ହୁଁ ଏଗୁଡ଼ା ସବୁ ଓଉ ଗଛ ଓ ଗଛ ନା ଗୋଟେ ଦିଟା ତିନିଟା ତ ଏଇ ଲଙ୍କା ଗଛରେ ବହୁତ ବଡ଼ କାହାଣୀ ଅଛି ଲଙ୍କା ଗଛଟା ଦେଇଥିବା ଲୋକ ବର୍ତ୍ତମାନ ସେ 3 ବର୍ଷ ହେଲାଣି ମରିଗଲାଣି କିନ୍ତୁ ଲଙ୍କା ଦେଖୁଛନ୍ତି ନା ବହୁତ ରାଗ ଏଇ ଏ ଲଙ୍କା ଛୋଟ ଛୋଟ ଲଙ୍କା ସିଏ ମୋ ପିଉସୀ ଶାଶୁ ମାନେ ଆମ ନାନୀ ଦେଇଥିଲେ ବାପାଙ୍କୁ ଲଗେଇବାକୁ ଏଇଟା ସବୁ ଓଲ ଗଛ ନା ଏଟା କ'ଣ ସପୁରି ଏଇଟା ସପୁରି କେତେ ପେଡ଼ା ଗଛ ବାପା ଲଗେଇଛନ୍ତି ଏଇଟା ଆମ ବାଡ଼ି ପଟ ଏଇ ଭିଉଟା ଲଙ୍କା ଦେଖୁନ। ଦେଖ କେତେ କେତେ ଲଙ୍କା କେତେ ଲଙ୍କା ଏ ଗଛ ସବୁ ଇଏ ହେଇଗଲାଣି ଖରାରେ ପୁରା ଶୁଖା ହେଇଗଲାଣି ଏଇଥର ଫଳିବ ୟା ପରେ ଉପଡ଼ା ହଁ ହବ ତ ଏଇପଟେ ଆମର ପୋଇ ପୁରା ଘର ସେ ମୁଣ୍ଡ ଯାଏ ଚାଲ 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 କେତେ ଆମ୍ବ ଗଛ କେତେ ପୋଇ ଗଛ ଏ ଭିଉଟା ଏଇଟା ଆମ ଗାଁ ଏଇଟା କ'ଣ ଲାଗିଛି ଆମ୍ବ ତ ଏ ଘର ପାଖରେ ଲଗେଇଛି ନା ଏଟା ଆମ୍ବ ଅଦା ଏଇଟା ଆମ୍ବ ଅଦା ମାନେ ଅବଶ୍ୟ ଯଦି ଅଦା ପୁତା ହେଇଥାନ୍ତା ତ କାମରେ ଆସିଥାନ୍ତା ଆମ୍ବ ଅଦା ତମେ ପାନ ଖାଇବ ଯୋଉ ତ ଖାଉଛନ୍ତି ଖୁମ୍ପୁଡ଼ା ହଉଛି ଆଉ ଅଦା ପୁତି ଦେଲେ ଅଦା ପୁତା ହବ ଇଏ ଉପରେ ଯଦି ଇଏ ପକେଇ ଦିଅନ୍ତି ଲୋକ କ'ଣ କହନି ବେସନ କ'ଣ କହୁଛି କିଣିକି ଆଣିବୁ 400 ଟଙ୍କା ପଡ଼ୁଛି କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଗଛ ଏଇଠି ଲଗା ହବ ହେଲା ଏଇଟା ଗୋଟେ ୟେଲୋ କଲର ଏଇଟା ଗୋଟେ ଇଏ କଲର ନା ଏଇଟା ଗୋଟେ ୟେଲୋ କଲର ବି ଅଛି ଫୁଟୁଛି ଦେଖୁଛ ନା ବଢ଼ିଆ ୟେଲୋ କଲର ଏଇଟା ହେଲା ଅଶୋକ ଗଛ ଏଇଟା ସଦା ମୋ ବୋଉ ଏଇଠି ଯୋଉ ଜହ୍ନି ଗଛ ଲଗେଇଛି ଏତେ ଜହ୍ନି ହବ ମାନେ ମୋ ବୋଉ ଖାଇପାରିବନି ମୋ ବୋଉ କ'ଣ ଖାଏ ସବୁ ତ ମୁଁ ଖାଇବି କେତେ ସଦାବେରୀ ପୁଅ କିଛି ଦେଖ କି ପୁଅ ଏଇ ଯେ ଏଇ ଗଛ ଚାରା ସବୁ ଏଠି ପଡ଼ିକି ଇଏ ହେଲା ଗୁଡ଼ା ସବୁ ତୁଳି ନେଇ ସୁନ୍ଦର ଦେଖ କ'ଣ କେତେ କେତେ ବଡ଼ ରଖୁଛି ନା ଇଏ ସେ ପେଡ଼ି ଗଲେ